भाई आनंद। हाँ भाई सेवक। दे ना, काली गुटखा नहीं खाबे, कातकन तो खिला। भाई मोर कर तो नहीं रखों भाई, कमात धमात नहीं हों यार, मोर कर कहाँ से पैसे होही? भाई लेकिन सूरज कर होही। चल सूरज कर चलथन। हाँ भाई सूरज कर चलथन, आज तो गुटखा मंगेच करबो यार। चल। चल भाई चलथन। चल। कमरिया तोरी बालू। साले एको दिन गुटखा नहीं खवाए हम। गुटखा मन आत यार, फेर गुटखा मांग ली मोर, खा ले तो साले ला। अरे ये तो है भाई। अरे दे न भाई गुटखा दे न यार थोड़ा सूरज। गुटखा के हो जी, गुटखा? हाँ? माने बोलना रे, क्या बोलना? आ जा बेटा, आ जा, आ जा। चल भाई सेवक, अपन अपन बाबू कर ले पैसा मांग के, वो गुटखा लेके आबो। कैसे? हाँ, वो टोल नरचट्टा सूरज ले ना। हाँ भाई। गलत दिखावन। ओकरे सामने खाबो साले। हमन ला नहीं दिस ना। हाँ, चल तो। पैसा वैसा भी नहीं है यार आज। चल साले दोनों कोई सेवक अउ आनंद के ले गुटखा मांगथों साले। वो देख बे, वो जुजुट्टा साले है, खा ले, खा ले, खा ले। हाँ भाई, जुजुट्टा आवत हे। खा लेथन का जल्दी। भाई गुटखा दे दो ना। चल बे, अपने ते मार के भगा देता हमन ला। दे देना। साले जुजुट्टा, हमन ला मारे तबे। चल ठीक है भाई, आप यार तुमन तो मन के पारी आही। हाँ। मैं कसम से ठीक है। साले हमरो मन के पारी आही। अबे गरीब है, नहीं देन। दे दे ना बे। हमन ला नहीं दे वहाँ। दे दे भाई, दे दे, दे। चल ले, आज तो गरीब लोग का नाम लिया यार? दे। आबे, आबे, आबे। जुजुट्टा इतिया बैठ जा। आबे। साले तो। बैठ बे। रुक मिला के। मिला के भी रुक जा। देख ना भाई, का करबे यार, साले कोरोना वायरस के कारण काम धाम भी बंद हो गए, साले यार लॉकडाउन हो गए, गुटखा पानी भी नहीं मिला, का करबे, 10-10, 20-20 रुपया गुटखा है। तो उही समझना चाहिए ना भाई, तोला हमला मार के खेद दे भाई ते। अब का करो भाई, देख ले भाई, एके ठा गुटखा 2 दिन पूरा लगथे यार। थोड़ा दे दे तो नहीं दी कहूँगा। ले ना भाई, गलती हो गई भाई, मालिक हो। ले, काली मैं खवा दूँ भाई, आज खवा दो तो भाई। ठीक है भाई, सॉरी, गलती हो गई भाई। जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो लाइक करो, सब्सक्राइब करो और दया में रखें। धन्यवाद।